तथापि लास्ट को गोटा झील ठीक होता कि सुंदरी माने विश्वास करूनु ता फाळे मुह काटिना के भलिया मिस जाउता आउ फाळे तार जया वचन ए सब टिके टिके आस्तला ते बुढ़ी लागुतला ना हसटा जुई चबला भलिया बाड़े बाड़े की तो थमड़ी बगर गोटा मुसा गोटा नाट न गेलानी काली ड्रेस कली कदार गोटा आइली गोटा राक्षस ड्रेस आइली ठीक ता छाती पाखरे कोना कर दी तू एमिति खाइला वाला एमिति खाइला वाला नाम